फिर से एकजुट होना डुअर्स कर आदिवासी युवा और समाज सेवी मन। एकजुट होए कर कारण है कि एगो आदिवासी पुलिस अधिकारी ऊपरे गैर आदिवासी द्वारा हमला और जाति कर नाम में गाली गलौज करे कर आरोप। घटना है के जलपाईगुड़ी जिला कर मेटली प्रखंड कर युवा मन कहलाई कि एगो पुलिस अधिकारी नीलम संजीव कुजूर जे कि एगो आदिवासी हके उ जब 5 अगस्त राति के अपन ड्यूटी में रहे तब धूपगुड़ी प्रखंड कर बीएमओएच डॉक्टर सुरजीत घोष से तर्क वितर्क होलक। एहे बीच में डॉक्टर सुरजीत घोष को पुलिस अधिकारी के आदिवासी कर नाम में गाली देलक और रिजर्वेशन के लेके अपशब्द के प्रयोग करला कही के आरोप लगाते हुए डुअर्स कर आदिवासी युवा और समाज सेवी मने जलपाईगुड़ी डीएम, माल एसडीओ, सीएमओ, एसडीपीओ आदि में एगो ज्ञापन पत्र सौंपलाई और कहलाई कि आज अगर आदिवासी कर नाम में एगो पुलिस अधिकारी ही सुरक्षित नखे तो आदिवासी समाज कैसन सुरक्षित महसूस करी। ई विषय के लेके सरकार कर तरफ से कोई ठोस कदम उठाए कर मांग करलाई युवा मने। आज हमने मन विगत 5 तारीख के एक तो मटेली थाना कर एक तो आदिवासी आईसी के रूप में जाति सूचक टिप्पणी करल जा रहलक और आरक्षण लेके ओकर आरक्षण लेके भी जाति सूचक टिप्पणी के संगे एक तो कमेंट करल जा रहलक। उठो कह रहे धूपगुड़ी कर बीएमएचओ सुरजीत घोष, तो उके लेके हमने मन आदिवासी समाज के लेके पूरा दुखी आहे और आक्रोशित आहे। उके लेके हमने मन विभिन्न सरकारी दफ्तर में आज डिपुटेशन सब हमने मन दिली। कौन कौन मने जाएगा, कौन कौन जगह में जाएगा? आज हमने मन डीएम कर ऑफिस में, एसपी कर ऑफिस में, एसडीओ कर ऑफिस में हमने मन डिपुटेशन दिली आज। इकर लेके हमने मन बहुत आक्रोशित आहे, बहुत दुखी आहे और ये बहुत बड़ा चिंता कर विषय है और ये तो पूरा समाज के गाली दे वाला बात है और ये घटना निरंतर चलते चले जाए है। हमने मन पिछला कई महीनों से देखो थे, विशेषकर अलीपुरद्वार और जलपाईगुड़ी जिला में बहुत सारा एट्रोसिटी केस दर्ज करल जा है, बहुत सारा एट्रोसिटी केस दर्ज नहीं करल जा है और कभी-कभी हमने मन बहुत सारा केस देखी जहाँ पर हमने मन एट्रोसिटी केस दे ही, लेकिन बाद में कुछ समय के बाद पता चला था कि एट्रोसिटी केस हटाए देवल जाए। एके लेके हमने मन बहुत समय से लेके चिंतित है, दुखी है, आक्रोशित है और ये जो घटना घटे हमारे समाज के एक तो बड़का उच्च अधिकारी, एक तो उच्च पद में सरकारी पद में आए उकर ऊपर ये घटना घटे तो बहुत बड़ा चिंता कर विषय है। हमने मन प्रशासन के ये आप रौरे कर मीडिया के माध्यम से ये अपील कर चाहते थे अच्छी तरह से जांच हो और जे भी कानूनी कार्रवाई है, जे भी कानूनी कार्रवाई है उके अच्छा से छानबीन करल जाए और जे गाली गलौज कर रहे उके दोषी है उके छानबीन करके उके जे भी कड़ी से कड़ी सजा देवल जाए और हमने मन प्रशासन से अपील करे कि अच्छे से करल जाए। अगर ये सब प्रशासन इके लेके ढिलाई करी और इके लेके हमने मन कर आदिवासी समाज कर संरक्षण कर कोनो व्यवस्था नहीं करी तो इके लेके हमने रास्ता में भी आवे के लिए तैयार है और इके लेके पूरा डुअर्स तराई में जन आंदोलन है काले के हमने मन और चुप बैठे वाला नखी। और का नाम? मोर नाम डॉक्टर जयप्रभु लकड़ा। आज हमरे मन समस्त डुअर्स के जितना भी हम इनके सामाजिक संगठन बना है, जितना भी अगुआ है जब समाज के प्रति प्यार करे ना और उकर लगिन अपन समय देवे ना, तो आए रही एस डी ऑफिस ये लेके हम इनके जे विगत आगे एक तो घटना घट रहे बी एम एच ओ धूपगुड़ी और हम इनके मिट्टी ब्लॉक आई सी के बीच में, तो ये झमेला में हम इनके बहुत विभिन्न तरह के जातिगत गाली गलौज और हम इनके जे रिजर्वेशन है उकर थ्रू में कहल जा है और हम इनके समाज में एक तो ऑफिसर सिंसियरली ऑफिसर है वो ऑफिसर के ऊपर एलिगेशन लगल जा है और मीडिया में एक दुष्प्रचार करल जाते। ई प्रचार से हम इनके समस्त आदिवासी समाज में एक तो बहुत गलत प्रकार के एक तो मैसेज जाते। तो यह विषय में लेके आज हम इनके डीएम मैडम से बैठक होला। बैठक में हम सब कोई 4-5 जन ढुक रही तो डीएम मैडम आश्वासन दिला कि अगर ऐसे जातिगत कोनो टिप्पणी हुई है भले तोनी जे ऑफिसर हुई है वो आदिवासी है कि वो खुदे केस उस कर सकेला उकर मन में खुद से अच्छा जानेल। और साथ ही साथ बात होला कि हम इनके जे बांग्ला न्यूज़पेपर है उत्तर बंगाल इकार में कई दिन से रेगुलरली वुमन छापो था और हम इनके ऑफिसर है उके बदनाम करे के चेष्टा चालो थे और उके कहीं ना कहीं गिरा के डिमोशन करे के उकर पद खाए के ऐसा टाइप के प्रतिष्ठा चालो थे। इसे के रोके के लिए हम डीएम मैडम से आग्रह कर ली और एखन तक तो हम वो बीएमएचओ के हमिन कोनो सामाजिक संगठन से केस उस नहीं करी, लेकिन आने वाला दिन में अगर ऐसे टाइप के ओकर कोनो पद में खतरा होता है, तो हमें निकल ली के ओकर विरुद्ध में भी हमें सामाजिक तौर में भी एक्शन लो और जे पर्सनल हमिन के जे आईसी है, वो भी हमिन के वो भी अपने पर्सनल तौर से तरीका से एफआईआर करे सकेला और इकर लेके हमिन डुवर्स में हमिन सब आंदोलन करो। मोर नाम हेमंत कुजूर, मेटली ब्लॉक से। धन्यवाद।